देखो गोर टीवी चॅनल। जय सेवालाल। आज आपण आर्णी तालुकार आमनी तांडे माय छा, आपण गोरसेना वडीती आज शाखार अनावरण किदे छा। आज देखतू देखतू जो कोण पारंपरिक पद्धती जो कोण वेशभूषा माय आपण देख रे छा, बंजारा संस्कृतीनुसार जे पारंपरिक वेशभूषा मध्ये काही आपण जे छोरी याडी भेन आपण लावा लष्कर एकदम वाजा गाजात लोक एक गोरसेनार शाखा स्थापन किदे छा। वोरी सोबती आपण आज सेवा बापूर मंदिरात जातानी वेगवेगळ्या पद्धती खेळबेर विचार मांडता आणि कार्यक्रम व्यवहार वोरी सोबती आपण देख रे छा। देखते रो गोर TV, Gaur TV like, subscribe आणि शेअर करो। आता महानायक, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नायक इनूर फोटोर पूजन करतोणी फोटोन हार अर्पण करतोणा गोरसेनार पदाधिकारी, से हजर गोरसेनार पदाधिकारी, से हमारी याडी भेना, से लावा लष्कर, आता मोठे उपस्थिती माई हजर हेते ते मोठे हुसेती ई गोरसेना शाखार अनावरणेर आता ई कार्य पार पडो। गोरसेनार पदाधिकारी महानायक वसंतराव नायकेर फोटोर पूजा करताना आणि वसंतराव नायकेन हार अर्पण करताना गोरसेनार पदाधिकारी आणि से आता हजर लावा लष्कर, याडी भेना आणि से गोरभाई। ये थाळी बटा लगी। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। माहूर तालुकार गोरसेनार से पदाधिकारी या आढावा बैठकेन उपस्थित छ, जे की माहूर तालुकार तालुका अध्यक्ष माटी प्रफुल्ल जाधव भिया, साथोसाथ उपाध्यक्ष उकंडराव पवार भिया, येनूर मार्गदर्शन हेट ई जे आढावा बैठक चालू छ, ए आढावा बैठकेम नळी नळी विषय पर चर्चा हेताणे गोरसेनारो काम कूं बढिया एर सामू ध्येन दो करताणे, माटी प्रफुल्ल भिया आणि उकंडराव भिया येनूर मार्गदर्शन हेट ई बैठक पार पडी। आयवाळे 15 फेब्रुवारी सद्गुरु सेवालाल महाराजेर जयंती मोठे प्रमाणेम आपण कूं मनाया, आचे तराती कूं मनाया करताणे आता बैठकेम चिंतन करेम। तो फक्त 2 ते 3 दन काम किया, महिनाभर काम थांबेवाळो छ, काम चालेवाळो छ। संदीप या भाषणेम केमेलो छ, नाईक भियान सोई साती फुल टाइमर जर मरगे, आणि म जतोणी जीवते जीवतो छो तोणी मग काम चालू रेवाळ। ई काम गोर कुळीरो छ, आणि आजेर घडीन जर देखरे छो, गोर आज तारीख 13 जानेवारी 2019 न तालुका नेर, जिल्हा यवतमाळ, गोरसेना शाखार अनावरण अमरावती विभागेर संयोजक प्राध्यापक अनिल भिया खोला आणि लढववा प्रेमदास पवार येनूर हातीती आणि से गोरसेनार पदाधिकारी, यवतमाळ जिल्हार अध्यक्ष, गोरसेना अध्यक्ष माटी किशोर भिया पालत्या, साथोसाथ बाळा भिया बंजारा आणि से गोरभाई आणि से गोरसेनार सोबती भाई ये कार्यान मोठ्या संख्यामा उपस्थित हेते। सिंदखेड, टाकाळी, झोंबाडी, पिंपळगाव, काळे, अजंती ए चार पाच तांडेरमय गोरसेना शाखार अनावरण करेमाय। सोबत प्राध्यापक अनिल भिया खोला, विभागीय संयोजक, गोरसेना जिल्हा अध्यक्ष माटी किशोर भिया पालत्या, बाळा बंजारा आणि से गोर सैनिक उपस्थित। सुधाकर चव्हाण, देवळी नायक। आज दिनांक 13 जानेवारी 2019 न बोतली ए नगरी माई गोर शिकवाडी गोरसेनार सभा ले माई, ए सभान बुलढाणा जिल्हा अतिथी माननीय सुभाष भिया रामावत, जिल्हा संयोजक ए उपस्थित वे। ओजूर साथोसाथ वर्धा जिल्हा पदाधिकारी, ओजप्रमाणे देवळीर हमार सब पदाधिकारी आणि नाळी नाळी गामे तांडे आये तो जो मार भाई भेन सगासेण गणगोत आणि नायक कारभारी एनूर उपस्थितीमाई आता आज कार्यक्रम ले मायो। ए कार्यक्रममाई 15 फेब्रुवारी 2019 न सद्गुरु सेवालाल महाराजेर जयंती कुणसे पद्धती साजरी करेरो ए सारू सभेर सहमतीती विचार विनिमय करे मायो आणि कार्यक्रम आछे पद्धतीती पार पाडे सारू सभेन सहकार्य करो असो सभेन आवाहन करे मायो। ओरे साथोसाथ बोतली नगरी माई सेर सहमतीती गोर सेना आर्वी तालुकार जिल्हा वर्धार आतेर हीरालाल ज्योतिसिंग राठोड, उपाध्यक्ष राजू कंदसिंग जाधव, सहसचिव अंकुश परसराम राठोड, कोषाध्यक्ष करण सभे सहमतीती एनु तालुका आर्वी करिता पदाधिकारी ओनु होकापत्र देन ओनु नियुक्ती करे माई। ओनु साथोसाथ गोर सेना बोतली तांडो आतेर ज्ञानेश्वर बतीराम बाणोत अध्यक्ष, प्रवीण रमेश बाणोत उपाध्यक्ष, अंकुश रामदास राठोड सचिव, निलेश जानराव चव्हाण सहसचिव, राजेश रमेश राठोड कोषाध्यक्ष, राहुल रामू मुसाळ संघटक, धीरज विजय देवसोत सहसंघटक, मोरेश्वर राठोड प्रसिद्धी प्रमुख असे पद्धती बोतली तांडेर पदाधिकारी सभे सहमती नियुक्ती करे माई। ओनु साथोसाथ दहेगाव तांडो आतेर गोरसेनार ज्ञानेश्वर परसराम राठोड अध्यक्ष, दिलीप दुर्गादास राठोड उपाध्यक्ष, हेमंत बलराम चव्हाण सचिव, चैनसिंग हीरालाल राठोड सहसचिव, विलास हीरालाल राठोड कोषाध्यक्ष, दिनेश भाऊ थारूजी राठोड प्रसिद्धी प्रमुख, गणराज रामजी राठोड संघटक असे पद्धतीती गोरसेना दहेगाव तांडे सुद्धा सभे सविचारेती सभे सहमतीती आता नेमणूक करे माई आणि सब पदाधिकारीन माननीय सुभाष भिया रामावत, संयोजक बुलढाणा जिल्हा येनूर हस्ते आणि विशेष प्रकारे वर्धा, देवळी आणि इतर गामे नायक कारभारी येनूर हातेती उपस्थितीमाई होकापत्र देताणी म्हणून सभेन शुभेच्छा देमाय, अभिनंदन कराय आणि सभेन आंगेर वाटचाल करे सारू सभेन जय सेवालाल केमाय आणि अशा प्रकारे सब लोकूरो आता सभे सविचारेती सहमतेती ही नियुक्त करे मायो। अशा प्रकारे ए सभा माई ई कार्यक्रम ले मायो आणि शेवटी सुभाष भिया रामावतेर सभेन अभिनंदन आणि शुभेच्छा देताणी कार्यक्रम आता संपन्न। ये कार्यामाई गोरसेना आर्वी तालुकार बॉडी तयार करे माई हीरालाल राठोड उपाध्यक्ष, राजू जाधव सहसचिव, अंकुश परसराम राठोड कोषाध्यक्ष, सोबतच बोदली तांडेर ज्ञानेश्वर बाणोत शाखा अध्यक्ष, प्रवीण बाणोत अध्यक्ष, अंकुश राठोड सचिव, निलेश चव्हाण सहसचिव, राजेश राठोड कोषाध्यक्ष, राहुल मुछाळ संघटक, धीरज राठोड संघटक, मोरेश्वर राठोड प्रसिद्धी प्रमुख। ओर सोबतच गोरसेना दहेगाव तांडेमाई ज्ञानेश्वर राठोड अध्यक्ष, दिलीप राठोड उपाध्यक्ष, हेमंत चव्हाण सचिव, चरण सिंग सहसचिव, विलास राठोड कोषाध्यक्ष, दिनेश राठोड प्रसिद्धी प्रमुख आणि गजराज राठोड संघटक। हनु करताणी गुरुर बढ़ाया मान। वलक पछाड़ फेर बढ़िया, नाने मोटे विय पछाड़। झाड़ कलिया फेर पाड़ेसु, डूंगर कलिया चढ़ेसु। आयरे नायकड़ा लाड़ेसु, अन बेसन देदु दाड़ेसु, बेसन देदु दाड़ेसु। हाथ झानु हासली, खेचन बांधु मुठी, सभी भरी मा वात करू, मा नेनाव जगरामेर बेटी, मा राठोड़ेर बेटी। मार भियावो, याडीवो, दीजो, पण आपण जात मत दीजो। मार गोर बेन बाई सगासेण गणगोतो, आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातड़े रंगे पर या क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बेठू मळेवाळ छ। जना आपण देखो।